वाली गुल चांडिया जानी वा बराबर माशाल्लाह माशाल्लाह जान बवो यार ना है सुख सजन सवा पयो सूरल मंझ सड़ा ओ ना है सुख सजन सवा पयो सूरल मंझ सड़ा रोयो रोज रड़ा मिर्जान बुराई कंग पट्टी मोरी इश्क में अला अरे दोस्त जे त आज मुझे ताजपोशी कन पिया असां मारी प्रोडक्शन जो मालिक जैगम ऐं हसनैन ही ईसा हुसैन जो दुबई में रहे तो मुझे प्यारो प्रेम भास ॾियल आहे फरमाइशन कलाम लाइ मांझंद खां गुलाम मुस्तफा खोसो ड्राइवर साईं बख्श खोसो गाड़े खां फरमाशा गुलशेर बलोच रफीक बलोच मुगल सादिक बलोच ऐं हैदर रिंदई फरमाशा बुहारन खां ऐं कराची फरमाशा कराची चनेसर ॻोठ खां अमीर बख्श जमाली फरमाश आश्रम और ज़ारो ज़ार रोए पियो ऐं जामशोर खां जुड़ियो जमाली होटल वारो ऐं सैद खान कोटरी खां असांजो प्यारो दोस्त आहे दाईदाणो गुलसन ख़ास केली आश्रम माण्हू ॾिसी ऐं रोई छा चवणु लॻो ओ लथी रात खुटे मुंहिंजे सूरन जी जो क्या तो खबर है हिक गर्मी उन्हारे जी रात ऐं ॿिया सूर किॾां वञे माण्हू भला नथी रात खुटे मुंहिंजे सूरन जी वयो जानी मूं गदताई करे नथी रात खुटे मुंहिंजे सूरन मिर्जान बुराई कंग पट्टी मोरी प्यारी कासमाबाद का फरमाशाद इकबाल जा दोस्तन भूरो भील अंब भील ऐं ॿिया दोस्त आशिक माण्हू ॾिसी छा थो चए मुंहिंजे अखियुनि जो लथो पाणी सुके नथी हुन मिर्जान बुराई कंग पट्टी मोरी
फिर जान बुराई कंग पट्टी मोरी। बेवफा के डाडो सारा छो हर पल दुख जो मैं गुजारा तो बेवफा के डाडो सारा तो गया बद मुँह बने दल दिल तालगी कल मुँह गाना न तो यार बिसरे न तेरा दुख दे मुझे सूर ले दी वजह मुँह गजदा आई करे एदा सूरत छोड़ा गई रोआ पई दर्द दिल में बाह परे फिर जान बुराई कंग पट्टी मोरी। ही मोहम्मद बख्श शायर रिंद उठा मोरी खां ईसा हुसैनी जो शागिर्द आ पर नारे वारी मिसरा में आशिक़ जी छा थो चए गौस बख्श बलोच पर छा पियो चए पंज प्यार तुम्हारे मुँह का कसम जब रिंद जानी आए बेरहमा फिर जान बुराई कंग पट्टी मोरी।